ओलग्गी जोहार संगियारो। एन नेम्हा सेक्का निम्है गने कछनखरआ गे बरचकन बेद्दन, ओन्टा नया पैत, नया विषय ओन्दरकन की बरचकन बेद्दन। कई ठो आलर ईमेल नन्नर, कई आलर फोन नन्नर, और एंगन ती मेन्नर और बअनर का एम कुँड़ुख़ बलदम एकासे सिखरओम। इन्ना जोक उल्ला केरा बांग्लादेश ती ओन्टा ईमेल बरचकी रहचा, आस बअस कि एंगा गे एका एका किताब पढ़ना चाहिए ताकि एन इदिन सिखरआ ओंगोन। एन्नेम कई गो आलर रअनर, आर मेन्नर कि कुँड़ुख़ आर एकासे सिखरआ ओंगोर। तो इन्ना एन निमन एंग्है गुसन जे पुथी और किताब रई, अबड़ा गही पैत नू निमन तेंगा बेद्दन, अदिन नीम अगर ख़ेंदोर कि बचओर, होले मानिम नीम कुँड़ुख़, अदिगही ग्रामर, अरा ग्रामर संगे संगे कछनखरआ गे हेबरआ ओंगोर। तो एंग्है गुसन इबड़ा बहुत सारा पुथी रई, इबड़ा पुथिन अगर नीम पढ़ओर, होले मानिम कुँड़ुख़ कछनखरआ गे, हेबरआ गे दव मनो बाकन। तो एन किताब निमन एदआ बेद्दन। तो ईद रई ओन्टा किताब, कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य। इदिन महेश भगतस लिखचका रअदस। महेश भगतस गही टूड़का पुथी हिके और इदी गही पब्लिशर शिवांगन पब्लिकेशन हिके। तो इन्नु कुँड़ुख़ भाषा गही बारे नू बहुत सारा अन्नु चिच्चका रई। इदिन टूड़ुस हिकदस महेश भगत अरा पुष्पा केरकेट्टा, है ना? तो ई किताबन नीम होआ ओंगदर, इन्नु एन बहुत सारा चीज एरा लगदन, व्याकरण गही बारे नू बहुत सारा चिच्चका रई, और मुहावरा रई, अन्नेम या चिट्ठी टूड़ना, कुँड़ुख़ नू चिट्ठी एकासे टूड़ोर, और हन्नी निबंध गुट्ठी हूँ इया लिखचका रई, करम गही बारे नू, बिरसा मुंडस गही बारे नू, जतरा टाना भगत गही बारे नू, है ना, ख़ेख़ेल बेंजा, कोहा बेंजा, है ना, अल्ला गही बारे नू लिखचका रई, तो इया अदी ख़ोख़ा ओन्टेम बेसे मेंदरना बक हूँ चिच्चका रई। और आखिरी नू जोक्क कुँड़ुख़ गही सवाल गुट्ठी हूँ चिच्चका रई। ने जे कि राँची यूनिवर्सिटी नू अरा बंगाल गुट्ठी नू अगर पढ़ाई मनी होले, असन इबड़ा सवाल काम बरआ ओंगी। अन्नेम झारखंड नू जे परीक्षा गुट्ठी मनी, अन्नु हूँ इबड़ा सवाल बरआ ओंगी। सिविल सर्विसेज गही परीक्षा गुट्ठी मनी होले इबड़ा क्वेश्चन की तैयारी नना ओंगदर। तो ईद मंजा कुँड़ुख़ भाषा और कुँड़ुख़ भाषा व्याकरण और साहित्य। इदिन टूड़ुस रअदस महेश भगत और पुष्पा केरकेट्टा। तो एन्ने लेखा रई, अन्नेम इदा ओन्टा और व्याकरण रई, कुँड़ुख़ व्याकरण अरा कत्थटूड़, कुँड़ुख़ व्याकरण अरा कत्थटूड़। इदिन टूड़ुस हिकदस चौठी उराँव अरा महावीर उराँव। ईद हूँ व्याकरण हिके, कुँड़ुख़ व्याकरण। तो ई किताबन हूँ नीम पढ़आ ओंगदर, इन्नु हूँ व्याकरण के बारे में बहुत सारा चिच्चका रई। या सिरजन ख़ेरी, डंडा कट्टना, नामे पिंजना, इबड़ा के बारे में चिच्चका रई, पैत टूड़का रई, फग्गु के बारे में लिखचका रई। तो इन्नु निबंध हूँ आखिरी आखिरी नू ढेर सारा चिच्चका रई, पंखराज अल्बर्ट एक्कस के बारे में हूँ टूड़का रई। तो ईद हूँ कुँड़ुख़ भाषा गही व्याकरण गही पुथी। आगे निमन तेंगा बेद्दन और ओन्टा व्याकरण रई, ईद हिके मुंजुरका अहलाद तिर्कीस गही टूड़का पुथी। ईद हूँ, इसन कुँड़ुख़ सैहा, ई किताब गही नामे कुँड़ुख़ सैहा हिके। इदिन मुंजुरका अहलाद तिर्कीस टूड़कस रअदस। चिपरकी रहचा 1950 नू। 1950 नू चिपरकी रहचा। अक्कु गूटी इदिगही महत्व मल्ला केरका। बहुत इसे संत पॉल स्कूल राँची नू मास्टर रहचस और शिक्षा के क्षेत्र नू आस काफी काम नंजस, आस गे पद्मश्री पुरस्कार हूँ ख़क्खरकी रहचा। तो आस काफी विद्वान आलस रहचस और आस टूड़का ई पुथी इन्ना गूटी आलर पढ़नर और ई किताब ख़क्खरई, राँची नू ख़क्खरई किताब दुकान गुट्ठी। तो इन्नु हूँ व्याकरण आस बहुत अच्छा दव संगे तिंकस बेद्दस। तो इदिन हूँ पढ़ार की नाम कुँड़ुख़ सिखरआ ओंगदत। इदा एरालदन राशि, राशि नरन बअनर, राशि मने विशेषण। अन्ने टूड़कर ई इदी सहायता टीप सातवाँ अध्याय नू ननरना, हिंदी नू अदिन क्रिया बअनर। तो ई पुथी नीम बचआ और कुँड़ुख़ सिखरआ। तो तनी मनी गा कुँड़ुख़ अगर सिखरआ बेद्दर होले समय चिअना मनो और बचना हूँ मनो, होले नीम सिखरआ मनो। बेगर परिश्रम भी, बेगर मेहनत भी, का एन्दरा हूँ मल मनी। तो इबड़ा पुथी निमा गे बेड़ा ओथरा ओथरा की एरना पड़ारओ। आगे एन निमन किताब तेंगा बेद्दन, ओन्टा फर्डिनांड हान्स गही लिखचका हिके और आस विदेशी जर्मनी ता आलस रहचस और करीब 1908 ईस्वी आसपास नू आस लिखचका रहचस। अदिगही नामे दिम रहचा कुँड़ुख़ ग्रामर। तो आ कुँड़ुख़ ग्रामर नू हूँ आस विदेशी आल मनर की हूँ बहुत अच्छा तरीके ती समझाचका रअदस। लेकिन आस गही जे टूड़का गही जे लिपि रई, आद रोमन लिपि नू रई, लेकिन फिर भी आस अदिन बहुत बढ़िया संगे टूड़कस बेद्दस। तो आ पुथिन एन गोट्टेन पढ़चकादन, एंगा बड़ा दव लग्गिया। तो अगर नीम आ पुथिन एरा और बचआ बेद्दर होले आद हूँ मार्केट नू शायद फ्लिपकार्ट गुट्ठिन ख़क्खरआ ओंगी। और मला होले एंग्है गुसन ई पुथी रई अदिन नीम एंगा गे ईमेल चिअर की नेआ ओंगदर। तो इबड़ा मंजा व्याकरण के बारे में, कुँड़ुख़ व्याकरण। तो चार ठो व्याकरण पुथी निमन एन तिंकन। अन्नेम और बहुत सारे कुँड़ुख़ साहित्य की किताब ख़क्खरई मार्केट नू, और अदिन नीम एरर की बचअर की कुँड़ुख़ कत्था सिखरआ ओंगदर। तो ईद रई ओन्टा कुँड़ुख़ कत्थ पंडी, कुँड़ुख़ कत्थ पंडी, इदिन टूड़कस रअदस प्रोफेसर पियूष लकड़ास। तो इन्नु एन चलख़ा लगदन, होले एरदन का इन्नु बहुत सारा ख़ीरी गुट्ठी चिच्चका रई। मुन्दभारे किताबन पलटओय, होले कुँड़ुख़ नू इंडी बओय का डंडी बओय, तो आद इबड़ा चिच्चका रई। तो इदिन अगर नीम पढ़ओ, होले इन्नु बहुत सारा छोटे-छोटे ख़ीरी अरा डंडी गुट्ठी गही या संकलन नंजका रई। इदिन अगर पढ़अर की एरो होले बहुत इंटरेस्ट लगो। एन ओन्टा ख़ीरिन पढ़आ चिआ बेद्दन तनी सुन, बचदन अदिन नीम थोड़ा सा मेनके। लिटी बीड़ी कुक्कोस, ई ख़ीरी गही नामे हिके, ई पुथी गही पेज नंबर 36 नू रई और 19 नंबर गही ख़ीरी हिके। इन्ना लिखचका रई, ओरोत सन्नी सन्नी कुक्कोस रहचस, आस गे लिटी बीड़ी नामे रहचा, आस खखंदापुर बुंदावन टोड़ांग नू कालर की डहरे एबसस दरा उइयम रआ हेलरस, अइयम रआ हेलरस। ओन्टे हूँ आल तेलर मल रहचर, पहें टोड़ांग ता मनखा खरा बग्गे रहचा। आस एल्चना ती मन गही ढोढरो नू कोरचस रआ लगियस। उन्दुल मनखा मेना मोखा केरा ख़ने आस उरुखदस। मनखा ख़द्दन नोड़दस मुझदस। मनखा गही बरचा अरा नोड़नन ईरिया की मेंजा, अना बेटा, ने निमन एमताचा मुझिया, ख़द्द गूटी आनिया। ई लेखा ख़ीरी रई। दव लग्गो, पढ़ार एरके। अन्नेम इया जे डंडी चिच्चका रई, अदिन ओन्टा एन बसदन चिदन। डंडी गही नामे रई, ख़ोख़ पख आषाढ़ ती गोट्टा सावन अरा मुन्द पख भादो गूटी। रट रट रन उइदय का भौंरो, रटआ लेखा ख़ेस्सन मनके बअदय। पैरी बीरी उइदय का भौंरो, रटआ लेखा ख़ेस्सन मनके बअदय। कोंको लोकओ पेलो रोवा इदआ केरा, बोकोली लेखा लोयो कोयो मनी, पैरी बीरी रोवा इदआ करा, बकोली लेखा लोयो कोयो मनी। और ओन्टा पढ़दन चिदन, चिरदी के बारे में लिखचका रई, चिरदी एन्दरा बअनर। चिरदी मतलब ठंडा गे उरगन बा, चिरदी। इय्या ता डंडी एन्ने रई, एड़पा निंग्है सिड़ी दारा कोय, सुड़ी दा पेलो, हथिया झड़ी लबचा, एड़पा निंग्है सिड़ी दारा कोय, सुड़ी दा पेलो। चिठियो डोंगा मला चलरई ददा एन्देर ननोन, जोड़ा मनेख बिद्दी मला चलरई ददा एन्देर ननोन। चिठियो ओन्टा पद्दा गही नामे रई, लोहरदगा गुसन रई। असन ओन्टा खाड़ रई, कोयल नदी, अदी गही बिसन लिखचका रई। चिठियो डोंगा मला चलरई ददा एन्देर ननोन। तो ईद हिके कुँड़ुख़ कत्थ पंडी डॉक्टर प्रोफेसर पीयूष लकड़ा सी टूड़का। और एन पुथी निमन एद्दन, ईद रई कुँड़ुख़ डंडी कविता के बारे में। ई पुथी गही नामे हिके सिलागान। इदिन टूड़ुस तलदस नई दिल्ली ता महली लिविंस तिर्कीस। तो यहाँ बहुत सारा डंडी, दव दव डंडी चिचका रई। बहुत अच्छा अदी गही पेपर रई, प्रिंट रई। एरा के दव लग्गो और मझी मझी नू फोटो गुट्ठी चिचका रई। बहुत दव रई। तो इय्या ता दो चार लाइन पढ़दन चिदन, निमा गे एकासे लग्गो। धर्मे बेड़ा निंगन गोहरा रई, इदी गही पैत नू रई, इदी गही शीर्षक हिके। धर्मे बेड़ा निंगन गोहरा रई, ई बेड़ा निंगन अकय गोहरा रई, चिआ धर्मे एन्ने आल, डहरे डहरे कड़ा बअऊ, मुन्दभारे संगेम चोंख़ऊ होऊ, चिआ धर्मे एन्ने आल, ई बेड़ा निंगन अकय गोहरा रई। तो ई लेखा ई किताब रई, हाड़ी रई, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी, बहुत सुंदर ख़ीरी रई। इदिन हूँ एन पढ़चकन बेद्दन, इदिन टूड़ुस हिकदस मुजुरका अहलाद तिर्कीस। ई किताबन चिपतारका रहचा 1984 नू। पहला संस्करण इदी गही 1984 नू मंजकी। तो इय्या ख़ीरी टूड़का रई, बहुत दव दव पच्चा ख़ीरी रई। बितनस गही बारे नू हुइयम रई ख़ीरी। आर बितनस जे कि बहुत 1.5 फीट गही रहचस, अड्डो खोला खोला काल गियस, एरखा लगिया होले, गोबारे नू भटरा काल गियस। तो आ ख़ीरी इन्नु खतम। ये बहुत बढ़िया किताब रई। किताब गही नामे हिके उराँव संस्कृति परिवर्तन एवं दिशाएं, डॉक्टर शांति खलखो गही टूड़का हिके। ई डॉक्टर शांति खलखो गही बारे नू अख़दर होते, देश विदेश नू बहुत कुद्दकी रई और काफी विद्वान आली तली नम्है कुँड़ुख़र मझी ता, और अदी गही कुँड़ुख़र गही बारे नू आ बहुत रिसर्च नंजकी रई, तला ई किताबन टूड़की रई। तो ई किताब हिंदी नू रई, लेकिन नम्है कुँड़ुख़र गही बारे नू, उराँव संस्कृति गही बारे नू एकासे एकासे रई, अन्नु एन्देर एन्देर परिवर्तन मंजा, और ई नम्है कुँड़ुख़र गही दिशा एकतरा काली, इबड़ा गही बारे नू बहुत अच्छा संगे ई टूड़की रई। तो ई पुथी नू नीम खेंदा ओंगदर, है ना? तो ई पुथी ईद हूँ राँची नू ख़क्खरओ, इदी गही प्रकाशक कुँड़ुख़ विकास समिति राँची तली। ईद हूँ डॉक्टर शांति खलखो गही टूड़का पुथी हिके, और इदी नामे पुना डहरे, कुँड़ुख़ विकास समिति राँची इदी प्रकाशक तली। तो इय्या हूँ बहुत सारा डंडी टूड़का रई, पुना डहरे किताब गही नामे, और इन्नु बहुत सारा डंडी, नौर पूँ, है ना, एंग्है मेमे, सोहरई परब, चोआ भैया, कोखरो, ये डंडी ये टूड़का रई, और अदी गही ख़ोख़ा कत्थटूड़ हूँ टूड़का रई, इदी सेकंड पार्ट नू, पुथी सेकंड पार्ट नू कत्थटूड़ रई। तो ये कत्थटूड़ नू, ईद विशेषकर कोहा लूर कुड़िया नू, कॉलेज नू टूड़ू बचू ख़द्दर रअनर, आर गे बहुत उपयोगी रई। जैसे जवाहर रोजगार योजना नू नम्है सड़ांग, ई निबंध हिके, लूरगर मन्ना मइय्याँ चोअना डहरे, राशन दुकान अरा नाम, इबड़ा उर्मी निबंध हिके, कोहा लूर कुड़िया नू टूड़ू बचू ख़द्दर गे काफी उपयोगी रई। तो ई किताबन हूँ नीम खेंदा ओंगदर। पुना डहरे डॉक्टर शांति खलखो इदी गही टूड़ू तली। और ओन्टा किताब एंग्है गुसन रई खीरी झरिया। खीरी झरिया इदिन टूड़ुस तलदस महावीर उराँवस। तो ई पुथी नामे तिम पता लग्गी कि ईद कुँड़ुख़ ख़ीरी गही किताब तली। तो इया बहुत सारा कुँड़ुख़ ख़ीरी गुट्ठिन बचआ ओंगदर, है ना, महावीर उराँव और इदिन सुमराचकस रअदस चौठी उराँवस। ओन्टा और कुँड़ुख़ पुथिन तेंगा लगदन निमा। ईद पुथी गही नामे हिके एंग्है पद्दा। ईद नेपाल ती बेचन उराँवस टूड़कस रअदस। इया एंग्है ओन्टा ख़ीरी टूड़का रई। अदिन निमन बचदन की तेंगदन चिअदन। इदिन एंग्है टूड़का ख़ीरी हिके। ध्यान से मेनके। ओन्टे पद्दा नू ओन्टे अंधरी पच्चो रआ लगिया। अदी गही नामे तितरी रहचा। तितरी पेल्लो मंजका ख़ोख़ा अंधरी मंजा केरा। अदी गही ओन्टे ख़द्दस अरा सेड़ो हूँ रहचर। पहें ओन्टे कुक्को ख़द्द उन्दुरका ख़ोख़ा आर केच्चर केरर। धर्मेस गही एन्ने मने मंजा का तंग आलस हूँ बजर लौतका ती केच्चस केरस। अक्कु तितरी पच्चोन सहाड़ा नना गे उन्दिम इकला तंग नतियस बछरस। पहें आस हूँ कुन्दुरका तिम कुबड़ा उरखस। धर्मेस गही मया ती ईर गुसन अनैत बग्गे ख़ल्ल उखड़ी रहचा। एकदन अरबर परबर गे सजहा चिच्चकर रहचर। सजहा नू जेतंग बखरा बरआ लगिया, अदिनिम ईर ओना मोख़ा पोल्ला लगिया। तितरी अरा तंग नतियस गही उज्जना दव लेकन मना लगिया। तो ई पहला पैराग्राफ पढ़चकन निमन तिंगकन। और ई पुथी नू और ओन्टा टूड़का ख़ीरी रई, अदी एंग्है टूड़का दिम ई ख़ीरी हूँ हिके, भड़ा ही अड्डो। तो इदिन हूँ एन पढ़दन, बचदन। सनियस ओन्टे दव उई खुतुस रहचस। आस गुसन ओन्द गोहला अड्डो रहचा। अड्डो द हंकराज पंखराज रहचा। पहें ओन्टे अड्डो एन्ने रोगहा मंजा, आस चड्डे खेअम ख़च्चिया। अक्कु आस गुसन ओन्टे इकला अड्डो बछरा। ओन्टे इकला अड्डो ती गोहला उइना एकासे मना ओंगी। ख़ेस चाँख़ना अंड़सकी बरआ लगिया। सनियस तिरहा नना हेलरस का आस इदना एकासे ख़ेस चाँख़ओस। ई लेखा ख़ीरी रई। और ई पुथी नू बहुत सारा संग्रह चिच्चका रई ख़ीरी गुट्ठी गही। ई पुथी नू ओन्टा और ख़ीरी रई। ई पुथी नू एंग्है टूड़का ओन्टा और ख़ीरी रई, अदिगही नामे हिके भाड़ा ही अड्डो। इदिन एनिम टूड़कन रअदन। एन पहला पैराग्राफ पढ़दन चिअदन, आ ख़ीरी एन्ने रई। सनियस ओन्टे दव उई खुतुस रहचस। आस गुसन ओन्द गोहला अड्डो रहचा। अड्डो द हंकराज पंखराज रहचा। पहें ओन्टे अड्डो एन्ने रोगहा मंजा, जेनु खेअम ख़च्चिया। अक्कु आस गुसन ओन्टे इकला अड्डो बछरा। ओन्टे इकला अड्डो ती गोहला उइना एकासे मना ओंगी। ख़ेस चाँख़ना अंड़सकी बरआ लगी। सनियस तिरहा नना हेलरस का आस इदना एकासे ख़ेस चाँख़ओस। तो ई लेखा इन्नु और भी बहुत सारा ख़ीरी गुट्ठी संग्रह मंजका रई। ई पुथी गही दूसरा खंडा नू नाम एरोत होले इया डंडी हूँ टूड़का रई। ओन्टा डंडी एन बचदन चिअदन, आद रई एंग्है परिया। ओन पैरा एन पढ़दन चिअदन। ख़द्द ही परिया एंग्है बलना तिम केरा, ढूली नुम बीच नुम केरा, ख़ज्ज नू मखर नुम केरा, गेंदा पूंप लेखा पुइदका एंग्है परिया, एख़ लेखा धीरे धीरे चइल केरा। तो ई लेखा एन इन्ना पुथी गही बारे नू निमन तिंगकन, और बहुत सारा पुथी रई, और भी बहुत सारा कुँड़ुख़ नू पुथी ख़क्खरई, और विशेषकर इबड़ा उर्मी पुथी राँची नू ख़क्खरओ। तो राँची नू कहे कि नम्है कुँड़ुख़र अनभनिया रअनर, अजम बग्गे रअनर, औंगे ना असन इबड़ा पुथी ख़क्खरओ, दुकान नू ख़क्खरओ और जोक्क इबड़ा टूड़ुर गुसन हूँ ख़क्खरओ। रातू रोड नू बस स्टैंड गुसन दुकान गुट्ठी रई और अन्नेम सत्य भारती पुलिया रोड राँची नू ख़क्खरओ, गुड बुक्स राँची नू ख़क्खरओ और डोरंडा गुसन हूँ रई। इबड़ा पुथी गुट्ठिन चक्कोन एन राँची ती ख़ेंदकन रअदन। तो दव दव पुथी रई, नीम जरूर ख़ेंदके और एड़पा नू उइके इत्तु ख़द्द ख़र्रर, पच्चो पचगिर, अयंग बंगर ओर्मर पढ़आ ओंगोदर और इत्तु फायदा उठाबआ ओंगोदर। और विशेषकर अक्कुन ता जे ख़द्दर जवानर ने कुँड़ुख़ बलनर, जैसे कि बेद्दनर, आर गे बहुत उपयोगी पुथी। तो इन्ना खतरी गे इवंदम, एन फिर निम्है संगे ओन्टा नया पाइत की बारे नू वीडियो नू बरओन, तब तक नीम एंगन काला गे इजाजत चिआ, ओ लग्गी।